जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निम्है होरमर की स्वागत रई। तो नाम पुथी एरा लक्कत कुँड़ुख़ कत्था कत्थपंडी गही कुन्दुरना अरा परदना। इदिन बीए नू बचना मनी और इदिन टूड़ुस हिकदस प्रोफेसर महेश भक्तस। तो ई पुथिन नाम तीसरा चैप्टर तक ईरकत ले होचका रअदत। अगर नेकिम मा ईरका रअदर होले पीछे कालर की एरके ले होके अदिन ख़ोख़ा तरा काला की ख़ोख़ा ता वीडियोन। और इन्ना चौथा चैप्टर नाम बचना ओरे नन्दत। ई पुथी की चौथा चैप्टर। तो गुचा ओरे नन्दत, ये चौथा चैप्टर नू रई कुँड़ुख़ कत्था गही कुन्दुरना अरा परदना। तो ई चौथा चैप्टर नू कुँड़ुख़ कत्था एकासे कुन्दरा अरा परदिया अदिन नाम अख़ना गही चिहुट ननोत। तो एन बचा बचा एक बार मेन्तादन, और ध्यान से मेन्ना गही चिहुट ननके। ओरे नन्दन, हिन्द अयंग राजी नू नन्ना नन्ना किसिम गही कत्था अरा नेगचार गही ओन्टे दव लेकन पूँप बटकी तली। इय्या एवंदा बरन गही कत्था अरा नेगचार ख़क्खरई, अवंदा ई एकलाम राजी नू एरा गे मल ख़क्खरई। हिन्द अयंग राजी नू कत्था संरक्षण गही अगुवस सर जॉर्ज अब्राहम ग्रियर्सनस गही बाना रई का हिन्द अयंग राजी नू 179 गोटंग कत्था, हिन्द अयंग राजी नू कै बग्गे कत्था रई? 179 गोटंग कत्था अरा 544 गोटंग अदी गही डाड़ा यानी उपभाषाएँ रई और आद जुदा जुदा कत्था खंदहा नू खटरका रई। इदा आर्य, द्रविड़, ऑस्ट्रिक अरा चीनी तिब्बत गुट्ठी रई। तो इबड़ा नू ई सब रई, इदिन नाम ईरकत। मुन्द एरदत। झारखंड बरने बरन गही आल जैत कत्था अरा नेगचार ती निंद्रका राजी तली। इन्नु आर्य, द्रविड़ अरा ऑस्ट्रिक कत्था खंदहा गही कत्था अरा आलर रअनर। आर्य कत्था खंदहा नू नागपुरी, कुरमाली, खोरठा अरा पंचपरगनिया, ऑस्ट्रिक कत्था खंदहा नू मुंडारी, संथाली, हो अरा खड़िया बरई और द्रविड़ कत्था खंदहा नू कुँड़ुख़, मालतो कत्था बरई। तो इय्या भी नमा गे ध्यान चिअना रई कि द्रविड़ कत्था नू एका कत्था बरई तो कुँड़ुख़, मालतो कत्था बरई। मानिम ने झारखंड राजिन दव लेकन अख़ओर बुझुरओर आरिन हिन्द अयंग राजिन अख़आ बुझुरआ गे एकअम किसिम गही सस्ती मल मनो। माने ने हिन्द अयंग राजिन बुझुरओ अबड़र गे झारखंड राजिन अख़आ गे ज्यादा कठिन मल मनो, अबड़र गे आसान मनो। मुन्द एरदत। कुँड़ुख़र गही अयंग कत्था कुँड़ुख़ तली, कुँड़ुख़ गही माने आल मनी। तो इसन भी मेन चीज रई, इदिन भी थोड़ा सा ध्यान से बचना रई। कुँड़ुख़र गही अयंग कत्था कुँड़ुख़ तली, कुँड़ुख़ गही माने आल मनी। इय्या भी नमा गे ध्यान चिअना रई। ईद एक नंबरिया सवाल, एक नंबरिया मेन्ना बनई। 2011 ईस्वी चान ता सरकारी गण नू कुँड़ुख़र गही गण हिन्द अयंग राजी नू 50 लाख ती बग्गे रई। तो 2011 ईस्वी की जनगणना के हिसाब करे कुँड़ुख़र गही इसन 50 लाख ती हूँ बग्गे आलर रअनर। इदिन इसन तेंगना की चिहुट नंजका रई, बग्गे रई। ई 50 लाख ती हूँ बग्गे रई। कुँड़ुख़र झारखंड, बिहार, पश्चिम बंगाल, उड़ीसा, छत्तीसगढ़, मध्य प्रदेश, असम, दिल्ली, अंडमान, महाराष्ट्र अरा चेन्नई गुट्ठी नू उज्जर बिज्जर लगनर। तो कुँड़ुख़र भारत देश नू एसकन एसकन रअनर, झारखंड, बिहार, पश्चिम बंगाल, उड़ीसा, छत्तीसगढ़, मध्य प्रदेश, असम, दिल्ली, अंडमान, महाराष्ट्र अरा चेन्नई गुट्ठी नू उज्जा बिज्जा लगनर। तो कुँड़ुख़र गे इबड़ा गुसन उज्जा में हेलरनर। अब अयंग राजी ती बाहरी, यानी भारत देश ती बाहरी, इबड़र एसकन एसकन रअनर, कुँड़ुख़र रअनर एसकन एसकन, नेपाल, भूटान, बांग्लादेश, रोम, यूएसए गुट्ठी राजी नू हूँ रअनर। तो कुँड़ुख़र इबड़ा देश नू भी रअनर। मुन्द एरदत कुँड़ुख़ कत्था गही कुन्दुरना। तो कुँड़ुख़ कत्था गही कुन्दुरना ईद एकासे कुन्दरा एकासे ओरे मंजा अदिन एरदत। अन्ने गा कुँड़ुख़र गही सिरजन बिरजन बेड़ा तिम कुँड़ुख़ कत्था ई ख़ेख़ेल नू अकय बड़ियार अरा पढ़दका रई। तो नम्है कुँड़ुख़ कत्था ओन शुरू तेम कुँड़ुख़ कत्था पूरा परदकी रई। अन्नु हूँ कुँड़ुख़ बक अरा कत्था गही पत्त नू नन्ना नन्ना कत्था लूरगरियर गही बरने बरन गही घोख रई। लेकिन अन्नु हूँ कुँड़ुख़ हनी कत्था नू नम्है लूरगरियर गही टूड़ुर पाड़ुर गही होरमर गही अलग अलग कत्था रई, होरमर गही अलग अलग बअना रई कि कुँड़ुख़ कत्था एन्ने ओरे मंजा, कुँड़ुख़ एन्ने ओरे मंजा, अन्ने अलग अलग आलर गही टूड़ुर गही अलग अलग बअना रई। तो अबड़र गही एकासे एकासे एन्दरा एन्दरा बअना रई अदिन नाम बचअर की एरदत अरा अख़ना गही चिहुट नन्दत। तो अन्नेम इसन अहलाद तिर्कीस, अहलाद तिर्कीस गही एकासे एन्दरा बअना रई अदिन नाम अख़ना गही चिहुट नन्दत कि कुँड़ुख़ एकासे परदिया, एकासे एन्दर मंजा अदिन अहलाद तिर्कीस गही एकासे बअना रई अदिन एरदत। अहलाद तिर्कीस गही निमराजका धुमकुड़िया कुँड़ुख़ चंदो अतख़ा थोक दो गंथिरी 4 सितंबर अक्टूबर 1951 ईस्वी टूड़का, 1951 ईस्वी नू टूड़का रई का ओर्त पंडितस बादत का हुल्लो परिया नू ओन्टे बेलस रहचस। आस गही नामे कोड़ा रहचा। आस गही चलाबाचका जयपुरिम ख़ोख़ा नू कुँड़ुख़र मंजर। अरा आर गही अयंग कत्था कुँड़ुख़ पिंजरा। ओर्त नन्ना लूरगरस गही तेंगना रई का ने हुल्लो परियन्तिम तमा गे एड़पा बटगी कमअर रअर उज्जा अख़आ लगियर आर गे कुँड़ुख़ नामे चितारा। ओन्टे पच्चा पुरखा इदा तो कैरो थाना ता चल्लू पद्दन्ता मरमा धर्मदास लकड़स गही तेंगना लेखा नू कुँड़ुख़र राजी कुद्दू कोड़ा कुद्दुर अरा अरखुर। मतलब इसन बअर केरी कि आसी गही बअना के हिसाब करे कुँड़ुख़र एन्दर रहचर, राजी कुद्दुर, कोड़ा कुद्दुर रहचर और अरखुर रहचर, यानी कुद्दा कुद्दा अरखुर उनुर मुखुर रहचर एन्ने। मुन्द एरदत ओन्टे और हूँ घोख बई का कुँड़ुख़ एन्ने तरती नामे पिंजरा, मतलब ओन्टा और घोख रई का कुँड़ुख़ एन्ने तरती नामे पिंजरा, परती टोंकन चास कमनन नाम कोड़कर बादत, यानी परती टोंकन नाम चास कमनन कोड़कर बादत, एन्ने तरती ने राजी नू खल टोंकन कमअर इदा तो ख़ेख़ेल गही ख़द्द ख़र्रर तलनर आर गेम कुँड़ुख़ नामे चीरकी रई। नी तो ओन्टा घोख एन्ने हूँ बअनर कि ने ख़ेख़ेलन बढ़िया से कमअर की ने अइय्या खेती पति ननर की ओन्नर अबड़ारिन कुँड़ुख़ नामे चीरकी रई एन्ने बआ लगदस। इन्ना हूँ नाम अख़दत का कुँड़ुख़र खल टोंकन कमअर इदा तो ख़ेख़ेल गही ख़द्द ख़र्र तलनर आर गेम कुँड़ुख़ नामे चीरकी रई। यानी ने नाल टोंका कमनर खेती बारी नन्नर अबड़ारिनुम कुँड़ुख़र बअनर एन्ने बआ हेलरकदस। इन्ना हूँ नाम अख़दत का कुँड़ुख़र खल कमनन का चिरखी चिड़नुम पक्का निठंग आलर तलनर। आर गही कया मेद खल नलख गे ठौकम जुमरी। मने बआ लगदस कि कुँड़ुख़र दिम ई काम नू एकदम दव बेसे मन्नर और इन्ना भी कुँड़ुख़र ई सब कामनुम नन्नर। तो इदी गही चड्डे कुँड़ुख़ारिन कुँड़ुख़ बाचका रई, एन्ने बआ हेलरकदस। तो अक्कुन नाम गा इदिन ईरकत नेखय, अहलाद तिर्कीस गही एन्ने बअना रई। लेकिन और भी इसन टूड़ुर पाड़ुर रअनर, अबड़र गही एन्देर बअना रई, अदिन नाम केरमे केरमे अख़ना गही चिहुट नन्दत। तो इसन दूसरा नंबर नू एरा, दूसरा नंबर नू रई अंग्रेजी लूरगरियस गैट, ईस गही एन्देर बअना रई। तो इदिन हूँ बचदत की एरदत लेवदत। तो गैटस गही बअना रई का द्रविड़ कत्था नू आलारिन कोरख बअनर। ई कोरख तिम दिम कुँड़ुख़ बक मंजा। तो ईस गही एन्ने बअना रई कि हन्नी द्रविड़ कत्था नू आलारिन एन्देर बअनर, कोरख बअनर, और ई कोरख तिम कुँड़ुख़ बक इसन मंजा, एन्ने बअना रई अंग्रेजी लूरगरियस गैटस गही। अब तीसरा नंबर नू एरदत ई.टी. डाल्टनस, ईस गही एन्देर बअना रई, इदिन एरदत। तो डाल्टनस गही बअना रई का कुँड़ुख़ बक कोंकण ती नाता उइय्यी, यानी कुँड़ुख़ बक कोंकण ती नाता उइय्यी, यानी कोंकण यानी जानवर ती। कोंकण कुँड़ुख़ गही अद्दी अड्डा रहचा। कोंकण कुँड़ुख़ गही अद्दी अड्डा रहचा। कोंकण यानी इसन एन्दरा और बअना गही चिहुट नंजकी रई। कोंकण मने, समझ नू बरओ निमा गे होले इदिन कमेंट नना की जवाब नू चिके। कुँड़ुख़ बक कोंकण गही बिगड़ारका बदलारका बक तली। यानी कुँड़ुख़ बक कोंकण गही बिगड़ारका बदलारका बक तली, शब्द तली, कोंकण ती कुँड़ुख़ मंजकी रई। अब इसन ई.टी. डाल्टनस गही बाचका रई का कोंकण बिगड़ारका हन्नी शब्द तली, बक तली, इदी नू कोंकण नू कुँड़ुख़ बाचका रई, इतेम कुना कुँड़ुख़ हनी मंजकी रई, एन्ने बअना रई। अब चौथा नंबर नू एरदत डॉक्टर प्रकाश चंद्र उराँवस गही एन्देर बअना रई, ईस बाचका रअदस का कोरकुई करुआ अरा कोरु क्षेत्र बक ती कुँड़ुख़ बक गही सिरजन मंजकी रई। तो ईस गही बअना रई कि ईस गही बअना रई कि कोरकुई करुआ अरा कुरु क्षेत्र बक ती कुँड़ुख़ बक गही सिरजन मंजकी रई एन्ने। तो होरमा टूड़ुर पाड़ुर गही अलग-अलग घोख रई। तो और एरदत और भी इसन रई दो चार गो। पाँचवा नंबर नू रई ब्राहुई भाखा। तो ब्राहुई भाखा ईस गही एन्देर बअना रई, कछनखरूरिन कोड़क कड़ोक अरा कुँड़ुख़ बअनर इत्तु किम कुँड़ुख़ बक ही सिरजन कुन्दुरना मंजकी रई। तो इसन ईस गही बअना रई कि कुँड़ुख़ारिन कोड़ोक कड़ोक बअनर इदी तेम कुँड़ुख़ भाषा गही सिरजन मंजकी रई। और छठा नंबर नू एरदत डॉक्टर एफ हॉन, ईस गही एन्देर बअना रई। ईस हूँ कुँड़ुख़ बकन आल गही मुट्ठन तिखड़ाचकस रअदस और बाचकस रअदस का ई बक तिदिम कुँड़ुख़ बक बनचकी रई। तो ईस गही भी बअना रई कि ईद गा ईस गही बअना रई का एन्ने बअना रई। ईस हूँ कुँड़ुख़ बकन आल गही मुट्ठन तिखड़ाचकस रअदस और बाचकस रअदस का ई बक तिदिम कुँड़ुख़ बक बनचकी रई, यानी आल शब्द ती कुँड़ुख़ बक बनचकी रई, ईस गही एन्ने बअना रई। और मुन्द एरदत और टूड़ुर गही एन्देर बअना रई से। सातवाँ नंबर नू एम सी रॉय, ईस गही एन्देर बअना रई एरदत, राय साहेबस गही बअना रई का कुँड़ुख़ बक गही परदना क्रिस बक ती मंजकी रई। क्रिस बक गही माने कृषक, इदा उइय्यू खोसु आलर इत्तु किम कुँड़ुख़ बक परदकी रई। यानी ये अक्कुन इसन बअना रई एम सी रॉयस गही कि कुँड़ुख़ आलर एन्देर रअनर, कृषक रअनर, ई कृषक तेम पता चलरी कि उइय्यू खोसु आलर गही इत्तु किम कुँड़ुख़ बक परदकी रई, एन्ने बअना रई। अब आठवाँ नंबर एरदत डॉक्टर ग्रियर्सन, ईस गही पतआना रई का करुक बक ती कुँड़ुख़ बक गही परदना मंजकी रई। तो ई डॉक्टर ग्रियर्सनस गही बअना रई कि करुक बक ती कुँड़ुख़ बक परदना मंजकी रई। नवा नंबर एरदत ई एम डाल्टर, ईस गही एन्देर बअना रई। ईस गही पतआना रई का कोकड़ बक गही बदलारका मुट्ठा कुँड़ुख़ तली। ईस गही बअना रई कि कोकड़ बक गही बदलारका मुट्ठा कुँड़ुख़ तली। मुन्द एरदत 10वाँ नंबर, जियाउद्दीन अहमद, ईस तंगआ पुथी बिहार के आदिवासी नू टूड़का रअदस का कारक नामे ओन्टे बेलस रहचस। आस गही परदकर तमन कारक ती खोखा खोखा नू कुँड़ुख़ बआ हेलरर। तो ईस गही बअना एन्ने रई कि आस गही परदकर हनी अबड़र नी एन्देर बआ लियर शुरू नू। तो अबड़र गही दिम इसन एक बार और बचआ के एरदत। ईस तंगआ पुथी बिहार के आदिवासी नू टूड़का रअदस का कारक नामे ओन्टा बेलस रहचस, आस गही परदकर तमन कारक ती खोखा खोखा नू कुँड़ुख़ बआ हेलरर, यानी कारक ती खोखा खोखा नू कुँड़ुख़ बआ हेलरर, एन्ने ईस गही बअना रई। अब 11 नंबर एरदत प्रोफेसर इंद्रजीत उराँव, ईस गही बअना रई का कारक बेल नामे गही ओन्टे पच्चा बेलस गही नामे अख़तारई। आस आर्यर गही बरना ती मुन्द बंगाल नू चास बास नना लगियस। खोखा खोखा नू आ करक बक ती दिम कुँड़ुख़र गही जय पुइर तमन कुँड़ुख़ बाचर, यानी ईस गही एन्ने बअना रई। तो होरमा नन्ना नन्ना टूड़ुर पाड़ुर गही नन्ना नन्ना किसिम गही बअना रई। तो इदिन नमा गे अख़ना रई कि हाँ, एका टूड़ुस एन्देर एकासे बाचस और इदिन एकासे कुँड़ुख़ बात बाचका रअदस, यानी कुँड़ुख़ गही कुन्दुरना मंजा। अदिन होरमर गही अपना अपना टूड़ुर पाड़ुर गही अपना अपना राय रई। तो इदिन अख़ना ले होना रई, एन्नेम जिहा नू इन्ना रई। अब मुन्द एरदत ई बेसेम कुँड़ुख़ बक गही पत्त नू होरमा लूरगरियर गही जुदा जुदा घोख रई। अक्कुन नाम ईरकत होरमा लूरगरियर गही जुदा जुदा घोख रई। ओन्द घोख नेखय हूँ मल्ला, एन ओन्टम जैसा नेखय हूँ सोच मल्ला। मुदा कुँड़ुख़ पुरखर ख़ीरी गही कत्था ती अख़तारई का पुरखा नू आलर खोह, चपाइल, यानी बआलदस कि और भी ख़ीरी नू और भी पुरखर लूरगरियर गही करे अख़तारई कि कुँड़ुख़र एसकन रआलियर से। तो नाम एरदत लेओदत कुँड़ुख़र एसकन रआलियर। पुरखा परिया नू आलर खोह, चपाइल, गुफा, मांदा गुट्ठी नू रआ लगियर। बरने बरन गही सस्ती खिलपायत अरा राजी कीड़ा गुट्ठिन ती बेड़न खेपचर। यानी पहिले कुँड़ुख़र बुजुर्ग करे पता चलरई का आलर कुँड़ुख़र इसन इसन रआलियर और हन्नी एकासिम एकासिम बेड़न खेपचर। चेंप झड़ी, बिड़ना ओरना, किब्बा कीरना, ताका फुली, आंधी धुका, बारी बरंडो, चिच कंकती, जिया कयन अरा जयपुरिन खेनुम उज्जनुम बछाबाचर। यानी इबड़ा गही हुरमी ससायत इबड़र गे ख़क्खरा। इबड़ा ती एकासिम तमन उज्जनुम बछाबाचर। मानिम आर तोड़ंग परता, खाड़ खोसरा, ओहरा पोखरा, गड्डी डिप्पा नू उज्जनुम बिज्जनुम खेना अतखा पूप खंजपा कांदा का आहड़ा गुट्ठिन पेसर चाजर मोखर कूल कीड़न सहचर दरा कुँड़ुख़ निहनिन जोगाबाचर बछाबाचर। तो कुँड़ुख़र ई बग्गे ससायत मनर की तमन एकासिम एकासिम कुहनिन बछाबाचर। कुँड़ुख़ निहनिन जोगाबाचर बछाबाचर। मुन्द एरदत आंधी धुका ती अंजखंज टोड़ंग मझी ता मन मासे गही लदा लदी इदा तेंगड़ारका डाड़ा गुट्ठी गही रगड़ाचका ती नन्नम ची ची गही सड्डा उरखा हेलरा। तेंगड़ा तेंगड़ी मन्न चड्डे ओरचा इन्नु ती चिच उरखा अड़रा लगिया दरा सौंसे टोड़ंग उल्लिया केरा। टोड़ंग ता जिया जौत, टोड़ंग ता जिया जौत उल्लिया दरा भुरठारा केरा। चिच तेभरा ख़ने आर चिच ती झोलरका धरभुड़ा बिच्चका उल्लका बछरका आहड़ा गुट्ठिन ईरियर पेत्तर मोक्खर दरा बिच्चका आहड़ा गही एम्बन सारचर। मानिम अकय दौ सोंधा सोंधा एम्बन अक्खर। यानी अउला तेम कुँड़ुख़र बीतना ओन्नन, बीतना मोखनन अक्खर। जंगल नू हनी आग लग्गिया केरकी चा, अइय्यम जंगल ता जीव जंतु उल्लिया दरा केच्चा केरकी चा, अबड़न कुँड़ुख़र मोखा की ईरियर अउला तेम अक्खर की हाँ सोंधा सोंधा एम्बन अक्खर। अन्तले गा एम्बा सारचका चोपकारका जिया खुदेम इबड़ा मोखना आलुन चिच नू बीताना मोखना गही लूर सिखरा। मतलब मोखा की ईरियर हने एम्बा लग्गिया अबड़र गे, हने अबड़र खुदेम बीता की चिच नू बीता की मोखनन सिखरर। चिच अरा अंगोर नू झोलअर बीताना अम्बना नलखन कुँड़ुख़ नू कुड़ना मोखना बानर। यानी चिच नू झोला गुट्ठी की मोखनर अबड़ारिन बीतनर मोखना बानर। कुँड़ुख़ नू बीता मोखना बानर। चिच अरा अंगोर नू झोलअर सेकअर ओनु मोखोरिन कुड़ू मोखू अरा कुड़खारू बानर। और ई कुड़ू मोखू अरा कुड़ू खारू बक ती दिम कुँड़ुख़ बक गही कुन्दुरना मंजा। तो कुँड़ुख़ बक गही एन्ने कुन्दुरना मंजा कि कुड़ू मोखू अरा कुड़ू आलर खारू बक ती दिम कुँड़ुख़ बक गही कुन्दुरना मंजा। कुँड़ुख़र गही पत्त नू बाचका रई का कुँड़ुख़र तलनर लूर बिद्दू आर तलनर सस्तीन मल घमऊ। मतलब कुँड़ुख़र लूर बिद्दू आल ख़क्खनर इबड़र सस्ती मल घमऊ आल ख़क्खनर। मुन्द एरदत अद्दी आलर आदिवासी रहचर ईद गा प्रमाणित मंज चुकरकी रई। एन्देर पता आर कुँड़ुख़र गही दिम अद्दियर रहचर। मुन्दा ईद गा मानी कत्था तली का आदिवासीर गही उज्जना बिज्जना नेग चार नन्ना जाइतर गही उज्जना बिज्जना अरा नेग चार ती जुदेम अरा खुदेम रई। और अकय पच्चल हूँ तली। यानी और भी नन्ना आलर ती नम्है नेग चार डंडी पाती जुदेम अरा खुदेम रई। और अकय पच्चा हूँ तली। औंगे ईर गही कत्था हूँ हुरमी कत्था ती पच्चा तली। बेड़ा घड़ी गही कत्था तली। का एकअम बखन परदआ अरा बिल्ली नू बरआ गे मोका ख़क्खरका औंगे आर मेच्छा परदका गही दवा नना लगी। मुन्दा इदिन नपआ जोखआ गे एन्ने इन्द्रिइम किसिम गही पैरामीटर अरा सिड़ही मल ख़क्खरका। सरकारी दर्जा सुविधा का लौकिक अरा वैदिक बानर की नता जोड़ऊ कत्था ती हूँ बग्गे पच्चा ख़ीरी कुँड़ुख़ गही रई। एन्ने बआ ओंगतारई। मतलब सरकार तरले ज्यादा सहारा गुट्ठी मल ख़क्खरा, लेकिन फिर भी नम्है कुँड़ुख़ रई पच्चा परिया ती अक्कुन गुट्ठी बग्गे बातारई। और ख़ीरी गुट्ठी भी रई। मुन्द एरदत। महबागर यूरोपियन दार्शनिक रूसोस गही पुथी ओरबिन ऑफ म्यूजिक गही ढीढ़ इसन तेंगा दव मनो का अद्दी आलर गही मेलखा ती उरखप मूली सड़ा कत्था अरा डंडी गही अयंग जन्नी तली। मानिम आद अकय नेम्हा रहचा, इन्नु इन्द्रिइम किसिम गही छल कपट मल रहचा। परदना डहरे नू इन्नु रोक टोक प्रतिबंधित मन्नुम केरा। मुन्दा कुँड़ुख़र गही अयंग कत्था अरा साही डंडी एड़ो गही घोख ती नन्ना नन्ना कत्था गुट्ठी ती जुक्किम रोक टोक प्रतिबंध मंजकी रई। अक्कुन हूँ कुँड़ुख़ डंडी गही रागी नू तीनी रासी बेसे एम्बा सारना, सेब्बा अरा बुक्कन एवसेरना, उंखताना गही कत्था रई। अन्ने नन्ना कत्था नू जुक्किम रई। तो कुँड़ुख़ नू अक्कुन भी बढ़िया बढ़िया कत्था रई, एम्बा सारना कत्था रई। तो इदिन भी नमा गे अख़ना गही चाड़ रई। तो और इसन नाम मुन्द आगे एरोत कुँड़ुख़ कत्था गही परदना। तो ई कुँड़ुख़ कत्था एकासे परदिया, एकासे एन्देर मंजा, इदिन नाम नेला अख़ना गही चिहुट ननोत। वीडियो ज्यादा लंबा मना काला लगी, इसीलिए नाम इन्ना ई गूटी दिम एरदत। वीडियोन एंगा गे मोटिवेशन ई लेखा दिम ख़क्खरते रओ, इसलिए लाइक ननके चिके, और भी नम्है कुँड़ुख़ भइयोर गुसन शेयर ननके चिके, और पुना रअदर होले ई चैनलन लाइक सब्सक्राइब ननके चिके, और निमा गे ई लेखा वीडियो ठीक लग्गी का मल लग्गी, अदिन कमेंट नू अपना राय जरूर तेंगके, ताकि एन और बढ़िया से निमन तेंगना गही चिहुट ननोन। लेकिन लाइक सब्सक्राइब एकदम जरूर से जरूर ननके, लाइक करे एंग्है मोटिवेशन ई लेखा दिम बंचकी रहत रई कि हाँ, एंग्है वीडियो कमअर कदन आद एंग्है संगी बगर गे, एंग्है भइयोर गे दव लग्गा लगी, समझ नू बरआ लगी एन्ने बेसे। तो होरमर इन्ना दव इल्ला वीडियो एरा गे धइन बाखदन।